ಏಕಾಕ್ಷರ ಗಣಪತಿ ಓಂ ಕಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ ಮಗಾ ಗಣಪತಿ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಕ್ಲೌಂ ಕಂ ಗಣಪತಯೇ ವರ ವರದ ಸರ್ವಜನಮೇ ವಸಮಾನಯ ಸ್ವಾಹಾ ಮೋಹನ ಗಣಪತಿಯೋ ವಕ್ರದುಂಡ ಏಕದಂಸ್ತ್ರಾಯ वर वरद सर्वजनं मे वसमानय स्वाहा लक्ष्मी गणपतियो श्रीं शरणम्याय गणपतये वर वरद सर्वजनं मे वसमानय स्वाहा ॐ कं श्रीं शरणम्याय लक्ष्मी गणेश वर वरद आं त्रीं क्रों सर्वजनं मे वसमानय स्वाहा कं गणपतये वर वरद सर्वजनं मे वसमानय स्वाहा क्लीं षड्गुणहर गणपति ॐ गणेशऋणं सिन्धिवरेण्यं नमः पट्मगाविद्या गणपति गणपतये सकल ह्रीं वर वरद सकल ह्रीं सर्वऋणं मे वसमानय स्वाहा हरिद्रा गणपति ॐ हुं डों हरिद्रा गणपतये वर वरद सर्वजनं हृदयं स्तम्भय स्तम्भय रायस्पेशस्य तदितानि दितो रत्नदातुमान् रक्षहणो फलगहनो वक्रतुण्डाय हुं पुष्टे गणपति ॐ कं कैं गणपतये विघ्नविनाशिने स्वाहा नमः सिद्धिताय स्वाहा शक्ति गणपति ॐ त्रीं त्रीं सर्वशक्ति गणपति ॐ त्रीं कं गणपतये स्वाहा क्षिप्रप्रसाद गणपति ॐ कं क्षिप्रप्रसादनाय नमः गणपति ओम ह्रूं दडराज सर्वजन कदिमदि क्रोधजित्
गणेशाय मह्यं पुत्रं प्रयच्छ स्वाहा सुवर्ण गणपति ॐ शं ह्रीं क्षिप्रगणपतये सुवर्णके देवस्थिताय स्वर्णप्रदाय क्लीं वषट् स्वाहा हे रम्ब गणपति ॐ कुं नमः विजय गणपति ॐ प्लौं श्रीं सर्वविघ्नहर्त्रे भक्तानुग्रहक्त्रे विजय गणपतये स्वाहा अर्क गणपति ॐ गं गणपति अर्क गणपति वरवरद सर्वजनं मेव समानय स्वाहा उच्छिष्ट गणपति ॐ नमो भगवते एकदंष्ट्राय हस्तिमुखाय लम्बोदराय उच्छिष्ट महात्मने ॐ क्रों ह्रीं कं के स्वाहा वीरि वीरि गणपति ॐ ह्रीं विरि विरि गणपति सर्वं मे वसमानय स्वाहा वीरगणपति ॐ नमो हेरम्बमदमोदित मम सर्वसङ्गडम् निवाराय हुं भट् स्वाहा विघ्नराज गणपति वीं गूं गणपतये नमः स्वाहा राज गणपति ॐ नमो राज गणपते बाहो मीरकस पुजररुपदारदिनासनं रुचुं भगवय्य भयमो बलबल आनं सन्दर सन्दरत्तर्णं नमो हयवहग नन्मरिष्मो भान्नो हयवोय हसिन्दिय पदभया परमसर्मो विनाशयन् विनाशयन् सन्मनां सोदया सोरगणामान् मोरया ऊरय किक्कुरवीक्षर सर्गन्दो मुगन्धुं भट् स्वाहा विघ्नर गणपति अभ्रुं कं तुर्का कुब्राय सुतिरसाय मातृवत्सवा